संगवारी हो, अगर आप मन ला भी पाना हे सिल्की शाइनी बाल, त एक ठन उपाय बतात हव, जरूर आजमा के देखू, फायदा बहुत करथे। ए उपाय ल करना हे बाल धोए के बाद, बाल धो लहू, सुखा लहू, ओकर बाद करना हे। त करना का हे, दसमत के फूल मैं दिखात हव, दसमत के फूल हे, एमे मेहंदी पत्ती हे अउ नींबू, ये तीनों के यूज करना हे। ये दोनों मेहंदी पत्ती अउ दसमत फूल ला मिक्सी में होवय या आपके घर में जो भी उपाय हे, पीस लहा, पीस के मिक्स कर लहू आपस में, फिर ऊपर से नींबू निचोड़ देहू। नींबू निचोड़े से का होथे, सिर में, बाल में जो रूसी होथे, वो बिल्कुल खतम हो जाथे। त ये उपाय ला वैसी करहू, जैसे मैं बतात हव। मिक्सी में पीस लेहू, नींबू निचोड़ देहू, ओकर बाद धुले बाल जोन सूखे हे, ओमा लगाना हे अउ 1 घंटा छोड़ देना हे। ये उपाय हफ्ता में दो से तीन बार करना हे। अब आपके बाल में फर्क जरूर दिखही। अगर मोर ये वीडियो पसंद आए होही, त एक ठन लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहू।